देखो प्यारे भाइयों, सुंदर असे प्रकारेती महाराज लोक भजन किदे। हा, हा। भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी। मनक्याम तो मनक्या लियाय। लियाय, लियाय। अब से महाराजेरो काई से सांभळ लिदे। हा, हा। से माते माई भर लिदे। शाबास। अब मारो तो काई मातेम भराय सरीको छेई सा। थोड़सेको मारो भी थोड़ा मातेम लेलो। करताणी। हा, हा। चराचरे माई वास करेवाळ आदि माया शक्ति पारब्रह्म गुरु सेवालाल महाराज। वाह। थोड़ा विको कर। पारब्रह्म गुरु सेवालाल महाराज, अज्ञानीन ज्ञान वताळो जेतालाल महाराज, सराण्याम सोनो वताळो सारी जगेरी सामकी माता, लक्ष चंद्र लगाळो बामणलाल महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक, थोर साधू संतेन प्रथम नमन करताणी मारे नानक्या से कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो। ह्यांसाठी केला होता आटा शेवटचा दिवस। अब तो रे रे आहे नो, अबेस ताई काई हेगो तो। हा, हा। शेवटचा दिवस गोड व्हावा। वा, वा। कहा? अब रे तर काई कर मत। अब सेर लाती मारो नंबर आयो महाराज। वा। कहा? हटकन किदो काय तू? मारो नंबर काय? अब से महाराज चार्जिंग करनाके। तारा फिकर भी चुलो चालेल नकोस। करताणी के मिले, शम्मा बुझ गई, महफिल में रंग आया। वाह। उम्र ढल गई, जीने का ढंग आया। आया, आया। शम्मा बुझ गई, महफिल में रंग आया। आया। पण शम्मा बुझ जायेर नंतर महफिल में रंग भी आवच। वाह। जना मनक्यारो वृद्ध अवस्था हे जावच, जना कळेन लग जाव की मनक्यान कू जगणू लागच भा। देख बा, हमें में भी जवानी आई थी, हमें भी आए थे। आए थे, आए थे। हमार हाल ये है, सब भी वो देखताणी वागो। वाह। काई? देखो, 60-70 वर्ष हेगे, जाब माटी संन्यास लेवाळो साहब। पण वंदु कंती अनुभवेरी वात रच, करताणी के बोल सेवालाल महाराज की। आओ थारी जेतालाल महाराज की जय। भक्त वत्सल भगवान की जय। तोन हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, तोन हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, ए भाया तारे नामेरो भजन करा रे, ए भाया तारे नामेरो भजन करा रे। तोन हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे। ए भाया तारे नामेरो भजन करा रे। हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे। नरसी खोळाम नंगारा वजायो, काळी धूळेरो सीरा बणायो। वा, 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 वा। नरसी खोळाम नंगारा वजायो, काळी धूळेरो सीरा बणायो। बोल, बोल, बोल। करताणी हरी खरायो सारी, खरायो सिरे तू मुरहारी। हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे। बारी छोरीरो वेतडू बचायो, सूरी राजारी नाव लंगायो। वा भाई, वा भाई, बोल। बारी छोरीरो वेतडू बचायो, सूरी राजारी नाव लंगायो। हा, हा, हा। करताणी हरी, तू दीदो रे सारी, दीदो छी रे तू तो जगहारी। हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, हाक मारा रे, तोन ध्यान करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे। तोन हाक मारा रे। तोन ध्यान करा रे, भाया तारे नामेरो भजन करा रे। भाया तारे नामेरो भजन करा रे। कुण क क सेवालाल महाराज आयेनी। आवच महाराज। याडियो? बोलायवाळो छ। कुण क सेवालाल महाराज आयेनी? तार सरीको बोलायवाळो चावच, जरूर आवच। हा, सेवालाल महाराज आवच। आवच। ओन बोलावाळो चावच। वा। आपण सेवालाल महाराजेन बलारे छा कन्ना? गाडी फडेम फस जाव जना। जना बलावाचा। हाव। सेवालाल महाराज की जय। निकळगी गाडी आंगच। निकळगी। निकळगी। निकळगी, निकळगी। आजी सेवालाल महाराजेन बलावाचा कन्ना? ए, मस्त पातळ सडक हांगणी लाग जाव जना। मोटपुरी डिलिव्हरी हे जना। जना। हा। ए सेवालाल महाराज। वा। सकेत हेद। सकेती हेद कच। वा। कना? अरे सेवा सीजर मत हेद। हनु कच, नॉर्मल हेद कच। हा, नॉर्मल। हा, बस जमो। अरे सेवालाल तमारे कन छ। असे टाइमेन आयेनी महाराज। सेवालाल हनु आयेवाळो छेई। आयेनी, आयेनी। अरे तुम रूठे रहो सेवालाल, हम तुम्हें मना लेंगे, आहों में असर होगा। वाह। घर बैठे बुला लेंगे। बुला लेंगे। तुम कहोगे मेरा आसन कहाँ है? हा, हा। सेवालाल महाराज के, मारो आसन कत छ, म बेसेर जागा कत छ? वाह। म आऊं छू। तुम कहोगे मेरा आसन कहाँ है? वाह। हमारे मधुर मन को भी पौरा गढ़ बना देंगे। वाह, वाह। अरे हमारे मधुर मन जर पौरा गढ़ जर बनाना की तो जरूर सेवा भाया आवच। तुझ हाय तुझ्यापाशी। परी तू जागा चुकलासी। हा? अरे, अरे। काई छे बारकासो महाराज चाले। जाति न पूछो साधकी, पूछ लीजिए ज्ञान। हा, हा। मोल करो तलवार की, वाह। पड़ी रहन दो म्यान। मारो सुटर रेव काई, काई रेव काई, दासो काई छे महाराज। छेनी, छेनी। फक्त मोल केर करे चास? महाराजच ओतरा गोरो छू। हाई वजाळो पडरो जको बरोच। बराबर। जेती सुटर पडा के सारी वजाळो वे जाय। जेती सुटरे सकट रे। कोनी आंगड्या गोरोज हेतो। वा, वा। मारी याडी केला, कधी भजने भिजने जाईस बेटा। हा। मिलाळो फिलाळो हे जाईस। करन? केरी नजर लाग जाय। हा, हा। जना मारी याडी मन कमी गोरो कर नाकी। तडकेर माई भुज नाकी जेन उंदाळे। आणि यु जन्मो तो उंदाळे। बराबर। हा, बरं। मे मिनाम जन्म जुलम आया छू। ओर बाळसा भुंजागो जनाची गोरो हुवोच कोनी। झगरे लागी का? झगरे लागी। कैक जन्म जना बरसात पडस, सेवालाल जन्म जना सुकी रुंगळीन पाणी आय। आयो, आयो। अन नाळ्या जन्मो जना हेतो जको पाणी भो सारी सुकागो। बराबर। हा, खरो केरो जुर्म। कडक उन्हाळ्यान जन्मो छू। हमार काकी रोज मन मालम जनी कसो जो। उदे की। काय हो? काही ज्यादा के दिनो काय? ज्यादा के दिनो। अरे भाई। आता ठीक आहे महाराज। वा। हनु जमा कोनी। कोनी, कोनी। करताने केरच। हा, हा। आपण आयचा कसे सारू? करन। आपण कररेचा काई? वा, वा। भजन कसे सारूच? ए मनक्यान माणुसक्या सारू। तेरवी कसे सारूच? आई आत्मान सुख शांती म्हणून करताने। आत्मा कत छ? आता सगळंच गेले। आज जावच केरे ते बापू जना। आत्मा कत छ? जीव मर जावच। मर जावच। जीव जावच कत? महाराज। जते ते आहे होत। हमें काही माहित छे, तुम माहित। आतरा बोलो। करताय के? वा। देह छोडन चाली आत्मा ओ, जीवाला तारो बरो जना। वा, वा। ए देह छोडन चाली आत्मा ओ, जीवाला तारो बरो जना। ए देह छोडन चाली आत्मा ओ, जीवाला तारो बरो जना। ए देह छोडन चाली आत्मा ओ, जीवाला तारो बरो 3.5 घंटाम तार आत्मा जान आवच रे देख साधना। आसो किदी जरा तार आत्मा। ए देह छोडन मनक्या मर जावच महाराज, जीव कत जावच? जीव कतीच जायनी। जायनी। ई जीव कतीच जायनी। हा, हा। जना मनक्या मर जावच जना डायरेक्ट यमलोक माई जावच। यमलोक माई जातानी 3.5 घंटा माई आजी टच हे जावच। होटो। होटो टच हे जावच। येच घर आवच। या, ये घर आवच, ये घर आयर नंतर। वा। पछेन स्मशान भूमी मिले जावच। ले जावच। कत? स्मशान। आपण जागा। अर्थ काय होच महाराज? स्मशान, स्मशान। सम। स म्हणजे शे। शे। वत सबेर शान। आणि शा म्हणजे वा। मंत्री चाय, आमदार चाय, खासदार चाय, या कोई आम मनशा चाय, आम मनक्या बी चाय, ओर समान। छेर समान वसच विधी होच, वसच। ओन कच स्मशान, ओन कच स्मशान। करण केस देह सोडन चाले। हे देह वा भाई वा, भाई वा। ए धुंडारोची तुळसे तुरे काळेमा। वा, वा। आसो जीवेरो लगाई रसम। तम केन लग जाय की महाराज विषय लगाड़ दिनो, जेन आव जको बोलो और कोई केरो, म एक तात्पुरते एक वात केरो छू भा की देहेरो काई रच करता, आत्मा कत जावच, अब वते बळ जाय नंतर। वा। पण वतेती स्वर्गेन जास, नरके माई जावच, वा, का यमलोक माई जावच, कत जावच, वो लार मार्ग लागच। मार्ग लागच। वो दिन नी लागच। लागच। वो 27 प्रकारेरो नरक लागच, वतरा केतो काई मोटो मोटो केतो बेसाळू सी बारक्या बारक्या केतो बेसाळू सी मोटो मोटो लेन चाले, मोटो मोटो लेन चाले। वा। करताणी के आपण जन्मा छा। वा। आणि मरा छा। मरा छा। सारी। वा भाई वा, भाई वा। करताणी देख घर लाए ओरी। वा वा। आसो किदे छा जगेर रसना। ओन अग्नि कष्ट देताणी महाराज, वा, तीन दाडे नंतर राख भरच। भरच। तीन दाडे नंतर राख भर करना आपण खांदो काचा। काचा। ई गुरुपणारी वात केरो छू महाराज। क, क महाराज। खांदो कराचा, खांदो वताराचा। अरे, जना ओन भूक लाग जावच जना वो एक दमणा भूक ओन बाटी खरावच। खरावच। दुसरे वळा दहावे दाडेर वळा। वा। महाराज, हो। दहावे दाडेर वळा वरो पिंडदान करच। करच। पिंडदान करच ना, जना जना आत्मा रचो, जना वो आत्मारो निर्माण कमालबाई बाबुराव जाधव वंदूर सामती 21 रुपया। और सातोसात। उषा मोहन जाधव राठोड वंदूर सामती 11 रुपया। धन्यवाद। ब्रह्मपुरी तांडा। मदन प्रभु आडे वंदूर सामती पण 21 रुपया दे माव, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। बराबर छे महाराज। हा। तिकिटे पुरता हवस तो। तिकिटे पुरता तो हेजाच। कारण का की मोठे मोठे महाराज से डाया वळण से लगे 70, 80, 90 किलोर माचळी पाड लगे। पाड लगे, पाड लगे। आप टेपली काई रेगे जको। झिंगा झुंगी तार नसीबे। झिंगा झुंगी मार नसीबे करताणी केर छा। हा। चालेल। धन्यवाद छे, धन्यवाद। आपणे निरे छेगा देती सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, ओन हजारा देती। धन्यवाद, धन्यवाद। वा। करताणी केस। वा। पोंडुळेर तांडे माई तार देरे छ गवाई, तार रोवारे छ बेटान बाई। किसन बापू, इडावगा तेरो साई, किसन बापू, इडावगा तेरो साई। पोंडुळेर तांडे माई तार देरे छ गवाई, तार रोवारे छ बेटान बाई रे किसन बापू, इडावगा तेरो साई, किसन बापू, इडावगा तेरो साई। चार बेटारो तारो परिवार, सोडन चले गो बाबू तू घरदार। सोडन चले गो बाबू तू घरदार, सोडन चले गो बाबू तू घरदार। अब घर हम गए, अब हेरी तरे भाई, अब रोवारे भाई रे किसन बापू, इडावगा तेरो साई, किसन बापू, इडावगा तेरो साई। प्रथमेती वगायो सेन, कळ दिनो कोनी रे श्यान। कळ दिनो कोनी रे श्यान, कळ दिनो कोनी रे श्यान। काळेनी उडी पडी बापू तोन, छोडन चलेगो तू हमलेन। छोडन चलेगो तू हमलेन, छोडन चलेगो तू हमलेन। राजू किदो तू रे भाई, छोड दिनो गामेन काई, अब रोरे जबे। भाई रे किसन बापू, आवा का तेरो साई, किसन बापू, आवा का तेरो साई। ए, मोटो बेटा बाबू रेन, ज्ञान क्याराम रावर केन। ज्ञान क्याराम रावर केन, ज्ञान क्याराम रावर केन। बाळू लक्ष्मण रोव केन, भेन हमारी वनवास हेगे सेन। भेन हमारी वनवास हेगे सेन, भेन हमारी वनवास हेगे सेन। हमारो घरे माई अब दरारे, हमारो घरे सगे भाई रे किसन बाबू, आवा का तेरो साई, किसन बाबू, आवा का तेरो साई। पोंडुळेर तांडे माई तार देरेच गवाई, तार रोवरेच बेटा। गणगोत भाई रे किसन बाबू, येळावा का तेरो साई, किसन बाबू, येळावा का तेरो साई। आज हमार वेळा आई तो मिठाई कुळ हमार येना। हमार बेलेन लाये कुळ, बापू बापू किये के नवरेना। बापू बापू किये के नवरेना। बापू बापू किये के नवरेना। किसन बाबू, येळावा का तेरो साई, किसन बाबू, येळावा का तेरो साई। ए बापू, आज कत छी? हा, पिसा करे। कैलासवासी सीताबाई किसनराव आडे वो याडी सामुती 51 रुपया आणि ई बापू कैलासवासी किसन सोमलाजी आडे वो बापूर नामेती पण 50 रुपया दे मा, धन्यवाद। और साथोसाथ युवराज कृष्णा राठोड रेवाळो कुंडगिरवाडी, वंदूर सामुती 21 रुपया और साथोसाथ तार हाते माहिर का पटपट मग दूस। महादेव पंडित चव्हाण वंदूर सामुती 21 रुपया। दिनेश बाळू आडे, रेवाळो घरेवाळो और पोते सामुती 21 रुपया। आणि बाबाराव भुरा राठोड वंदूर सामुती 11 रुपया दे मावा, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। सुरुवात करतानी केच महाराज। ले दो रे, ले दो। वो काही झाड कोनी वटाळना क्या? ले दो बिचारे, साठा तोडतोय। करतानी केच, याचा आवाज, आवाज, आवाज। हॅलो। देख महाराज। तिथे पुरता तो हे दो बिचारे, तम भी दो 50-50। जना काही बाप चले जावच, बेटी माय जावच। रे जावच। जना सण तेवारेन बाप आवच। तू तेरे हाला मग तू हाल जारोच। उच आवच जना महाराज। वा। बेटीरो करुणा फुटच की मारो बाप आयो, मारो भाई आयो, मारो ई लेन आयो। आयो। कतराई दे रे तो महाराज। वा, वा। बाप बापच रच रे। आणि याडी जको याडी रच। याडी याडी रच। रच। बाप काही चीज रच साहेब। वा। बाप काही चीज रच, याडी काही चीज रच। आणि सासू ससरे राजवाळो कधीच रे महाराज। हा बरं। माँ ममता है, पिता प्यार है, उसके कदमों में सारा संसार है। तुझे उंगली पकड़ के चलना सिखाया, तुझे कठिन डगर पे संभलना सिखाया, तेरी एक चुस्की के लिए रात भर जगी रे पगले। वो सासू ससुर है। वो सासू। वो याडी बाप छ। हा, हा। कथाने केर छ। वा। परमल केती आई रे वीरया। मारो नायक बाबू। ए, परम हे बोली। आज बाबू बामाळो केस रे का। बेटी देखा चारी वाडी। बापूरी मूर्ती दिसारी कोनी ओडी। ए बापू मारो बामाळो केस रे का। जना बेटीर विदाई करच बाप, बापेर कनाई ताकत हेवाळ छेई जा की मार बेटीन घरेर बाहर काढ दू। वा, वा। बेटीन घरेर बाहर काढ दू। हा, हा। लोक तांगडी वाटेप लगाड दे महाराज। वा रे भाई, वा। छोरी देखिए की मार से दकारेच पई बामण, से दकारेच तांडेवाळ सदा दकारेच, मारू बाप का कोनी दिकारो करतानी। हा। वतेती घरे साम आवच बेटी। आवच। घरे साम आतानी बाप, वा। बापेन देखच, बापे दकाई नी, जना घरेम जावच, बापेन देखच, हा। जना बाप खुण्याम जातानी रोवच रे महाराज। आन ऊ बाप छ। ऊ बाप रोवच, बाप रोवच जना बेटी वरो दाढी हेटेन हात घालतानी केच, बा, वा। तू मार काळजी करूची। करूची। तू मार चिंता करूची। कर मत। मार चिंता मत कर रे बा। हा, हा। म तारो नाम रोशन करूची, नाम रोशन करू। आणि बा मन तोन घडी घडी मन तारो चेहरो देखू वाटच, मन आऊ वाटच। वा। घडी घडी आऊ। आज मारो बापू घर आवाज रे। जर जीवतेपणे जर याडी बापेर आके माई जर आसू लाते हेणो महाराज। कालर खिचेस नाही न खिचू। हेगो महाराज, काय अडचण छे? अरो लागो रे दयाळू तो दयाळू, लागो।